हितां जो आबादगार तबको ही कोलियो तबको ताईं परेशान थी गुज़ारे। अच्छा मुस्तफ़ा मेमण अवां लाइन ते रहिजो। महबूब ब्रोई ठटो जे हवाले सां अगर ॻाल्हि कजे त जेको सारियल फसल तैयार थियो आहे अगरि किरायन आबादगार छा एक्सपेक्ट कनि था केतिरो अघु हुजणु खपे हिन वक़्तु केतिरो अघु आहे जंहिंजे करे इहो अघु लथियो आहे ॿुधायो वञे पियो। जी ठटे ज़िले अंदर ताज़िल बरसातनि सबब जेका तबाही थी आहे साठियल फसल उहो ई मुतासिर थियो आहे पर हाणे जेके फसल बम्पर थियणो हो उहो हाणे मुतासिर सख़्तु थियो आहे। जॾहिं सारियाल लहणु शुरू थियो आहे सारियूं जॾहिं मार्केट में अचणु शुरू थियूं आहिनि त वापारी माफ़िया जेका आहे उनजी हिकठी बरक़रार आहे। जेके वापारी आहिनि उहे शुरूआती तौर ते 32,000 रुपया खराड़ यानी 1,600 रुपया मण मुक़ररु थियल हो उहो हिन वक़्तु किरायो वियो आहे 200 रुपया फी मण ते ऐं 4,000 रुपया फी खराड़ ते हिकदमि किरायो वियो आहे। 28,000 रुपया जेका खटाड़ यानी 20 मण जेका आहे ख़रीद कया वञनि पिया। हीअं 1,400 रुपए खां बि घटि हाणे मुक़ररु कयो वियो आहे। 1,400 रुपया किथे जेको आहे सारियूं ख़राब बरसाति में मुतासिर हुजण जो या उन में गंद किचिरो हुजण जो जवाज़ हाणे 25 खां 26,000 रुपया फी खराड़ यानी 1,300 खां 1,500 रुपया फी मण वरितो पियो वञे। जेके सारियुनि जा जेके ख़रीदारी कंदड़ जेके वापारी आहिनि उन्हनि जो चवणु आहे त हिन वक़्तु मजबूरी तौर ते 2100 खां 2200 रुपया फी मण जेको चांवरनि जो अघु आहे जंहिं करे उन्हनि खे जेको उन्हनि खां कटौती कई वञे थी पर मजबूरी तौर ते जेके आबादगार आहिनि उहे जॾहिं सारियूं खणी पचनि था त 20 खां मथे फ्लोर मिलूं आहिनि ठटे ज़िले में उते उन्हनि खां कटौती कई वञे थी ऐं उन खां पोइ उन्हनि खे जवाज़ आणायो वञे थो त उन्हनि जूं सारियूं कचियूं आहिनि या पाणी में पुसियल आहिनि जंहिं करे घटि रेट लॻायो वञे थो। उन खां अलावा जेके ठटे ज़िले जे आबादगारनि सां या सिजावर ज़िले जे आबादगारनि सां ठटे सिजावर ज़िले अंदरि 6.5 लख एकड़नि ते सारियालो फसल पोखियल आहे पर उन्हनि सां वॾी ॿी जेका नाइजाइज़ी थिए पई उहा जेके ज़रई दवाउनि जे विकिरो कंदड़ जेका वापारी आहिनि उन्हनि पंहिंजा अलॻि जेके कांटा लॻाए उहे जेके आबादगार जेके उन्हनि वटि कर्ज़ी आहिनि उन्हनि खे मजबूर करे रहिया आहिनि त उहे सारियूं उन्हनि वटि विकिरो कनि ऐं उहे वधीक जेके 200 रुपया 100 रुपए खां 200 रुपया घटि फी मण विसूल कनि था ऐं उहे वरी वापारियुनि खे विकिरो कनि था। ईअं ॿिन्ही हथनि सां जेके आहिनि जे आबादगार तबिको भुलिजी रहियो आहे। आबादगार ऐं हारी तबिको जेको आहे उन्हनि जो वॾो डिपेंड सारियुनि ते थिए थो छाकाणि जो सारियूं ई हिन नाड़ वारे ख़िते में ठटे सिजावर ज़िले में सारियूं ई वाहिद जेको आहे माण्हुनि जे लाइ क्रॉप आहे वाहिद ज़री उपत आहे जेको ठटे जे साहिली पट्टी खां वेंदे बैराजी इलाइक़नि ताईं हुजे थो पर हिन वक़्तु जॾहिं सारियूं लहणु शुरू थियूं आहिनि त उन्हनि सां नाइंसाफ़ियूं जिते वापारी करे रहिया आहिनि उते ज़री जेके दवाऊं विकिरो कंदड़ या भाण विकिरो कंदड़ जेके वापारी आहिनि उन्हनि अलॻि उन्हनि खां ख़रीदारी शुरू कई आहे। उन्हनि जो चवणु आहे त उहे उन्हनि खे रेट ॾेई रहिया आहिनि पर उहे बि नाइंसाफ़ी करे रहिया आहिनि। उहे हिकु तरफ़ उन्हनि खां पंहिंजो कर्ज़ो लाहे रहिया आहिनि त उन खां घटि रेट ते ख़रीदारी करे रहिया आहिनि। ईअं मजबूरी तौर ते जिते ज़रई आबादगार जेके आहिनि मुतासिर आहिनि उते वरी वापारियुनि जो चवणु आहे त उन्हनि सां जेके आहिनि एक्सपोर्टर उहे नाइंसाफ़ी कनि था उन्हनि खे सही चांवरनि जो रेट नथा ॾियनि तंहिं करे उन्हनि खे हारून गोपांग ॾे वेंदासीं। हारून अवां ॿुधायो त हर साल फसल लहण बाद अघ किरंदा आहिनि त इंतिज़ामिया पारां इन हवाले सां उपाउ वरिता विया आहिनि। जी बदीन ज़िले में जेको आहे हर साल इहा सूरत हाल साम्हूं नज़र अचे थी जॾहिं त ज़िले इंतिज़ामिया या कंट्रोल अथॉरिटी